मैं भगवन तेरी आरती। तेरी आरती। हो, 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 आ, हो, ला, ला, ला। ओ, आ, ला, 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 ला। ओ, आ, ला, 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 ला। मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं भगवन तेरी आरती, उतारूं मैं भगवन तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं भगवन तेरी आरती, उतारूं मैं भगवन तेरी आरती। ओ, आ, ओ, ओ, ला, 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 ला। ओ, आ, ला, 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 ला। ओ, आ, ला, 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 ला। आरती श्री रामायण जी की। कीरति कलित ललित सिया जी की। गावत ब्रह्मादिक मुनि नारद। वाल्मीकि विज्ञान विशारद। शुक सनकादि शेष अरु सारद। बरनी पवन सुत कीरत जी की। गावत वेद पुराण अष्टदस। छयो शास्त्र सब ग्रंथन को रचे। मुनि जन धन संतन को सरवस। सार अंस संतन सब हिय की। गावत संतत शंभु भवानी। अरु घट संभव मुनि ज्ञानी। व्यास आदि कवि वज्र बखानी। काग भुसुंड गरुड़ गीय की। कलि मल हरन विषय रस फीकी। सुमत सिंगार भूप जुगति की। दलन रोग भव मूरि अमी की। तात मात सब विधि तुलसी की। आरती श्री रामायण जी की। आरती श्री रामायण जी की। मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं भगवन तेरी आरती, उतारूं मैं भगवन तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं भगवन तेरी आरती, उतारूं मैं भगवन तेरी आरती। हो, आ, हो, हो, ला, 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 ला। हो, आ, हो, ला, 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 ला। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव। त्वमेव विद्या च द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम मम देव देव। त्वमेव विद्या च शरणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारम्। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारम्। राम राम हरे हरे कृष्ण कृष्ण हरे हरे। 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 हरे रामा हरे रामा हरे कृष्णा हरे कृष्णा। हरे रामा हरे रामा हरे कृष्णा हरे कृष्णा। हरे रामा हरे रामा हरे कृष्णा हरे कृष्णा। हरे रामा हरे रामा हरे कृष्णा हरे रामा। ॐ यानि पानि पापानि च ज्ञातमज्ञातकृतानि च, ध्यानि सर्वाग्ने नश्यन्तु प्रदक्षिणाय पदे पदे, प्रदक्षिणाय पदे पदे। बोल सियावर रामचंद्र की, उमापति महादेव की, पवन सुत हनुमान की, सभापति तुलसीदास की, बोलिए संत समाज की, बोलिए भक्त समाज की, बोले अपने अपने माता पिता की, बोले अपने अपने गुरु गोविंद इष्ट देव की। जय बोलैया की, नहीं बोलैया की। जय। हेलो। बहुत ही सुंदर संध्या आरती प्रभु राम माता जानकी, श्री भक्त संत रूपी हनुमंत महाराज जी की सुंदर आरती के बाद सभी माता और बहनों से, युवा साथी भाई बंधुओं से, दर्शक बंधुओं से, सभी से निवेदन कि अपने अपने यथास्थान ग्रहण करें। और बहुत ही जबरदस्त मंडली हमारे बीच पदार्पण हुए हैं, बस्तर अंचल से विराजमान हुए हैं। यहाँ से कम से कम 250-300 किलोमीटर दूरी तय करके इस रायपुर की पावन सोंधी माटी, पावन धाम पर विराजमान हुए हमारे संत जी, जो हमारे आमंत्रण पत्र स्वीकार किए, उसके लिए हम कोटि कोटि धन्यवाद, साधुवाद देना चाहेंगे। तो आइए संतों, मैं संकेत सूचना की ओर ले चलता हूँ। हरा बत्ती जलने पर सादर मंच समर्पित है, पीली बत्ती जलने पर 5 मिनट की शेष और लाल बत्ती जलने पर सादर मंच विदाई। आइए संतों, यह मंच आपको सादर समर्पित है 1 घंटा 30 मिनट के लिए। चंद शब्दों के साथ यह मंच हम आपको सादर सादर समर्पित करते हैं। खुशियों की बरसात है, खुशियों की बरसात है, राम नाम का आज रात है। खुशियों का बरसात है, राम नाम का रात है। राम नाम की ही आशीर्वाद हम सबके सबके साथ है। इसीलिए तो कहना चाहेंगे, मिलना बिछड़ना तो जिंदगी की दस्तूर है, मिलना बिछड़ना जिंदगी की दस्तूर है। हमने राम भक्ति पा लिया, ये तो बड़े खुशनसीब है। इसीलिए तो कहना चाहूंगा, प्रभु राम जी सबकी झोली भरेंगे, नहीं भरेंगे झोली किसी की खाली। और सच्चे मन से बजा दो एक बार जोरदार ताली। आइए, यही शुभकामनाओं के साथ लीजिए संतों, यह मंच आपको सादर समर्पित करते हैं 1 घंटा 30 मिनट के लिए। बोलिए श्री रामचंद्र की जय। लखन सिया राम चंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। बोलिए शीतला मैया की जय। बोलिए बूढ़ा देव की जय। लखन सिया रामचंद्र, शंकरे हरि ओम। राधा के रसिक, करुणामयी, ममतामयी, वात्सल्यमयी, भक्ति स्वरूप, शक्ति स्वरूप माता हो। गांव के बड़े बुजुर्ग सियान मन, नौजवान संगवारी मन, नन्हे मुन्ने बाल गोपाल, मंच में विराजमान, जेमन रात अउ दिन प्रयास करके भगवान राम के कार्य में लगिन। अब ये मानस रूपी गंगा ला अपन गांव के गली खोर मा बोहाय के प्रयास करिन, अइसन आयोजक समिति के समस्त पदाधिकारीगण, मंच में विराजमान आज के आदरणीय सम्माननीय अतिथि महोदय मन, अउ संचालन के रूप में अभी भाई जे नाना पाटेकर बन के अपन आवाज निकालत रहिसे, अइसन एक मृदुभाषी अउ कलाकार भाई संचालक महोदय जी, अउ आघू म बिचारा मन खड़े हे हाथ ला बांध के, कैमरा वाले भाई मन, साउंड सर्विस वाले भाई, अउ जतुक इत्ते उत्ते आवत जावत खड़े हो, बइठे हो, आप सबके श्री चरण कमल में मुरिया मानस मंडली परसोदा कांकेर उत्तर बस्तर के डहर ले सत सत नमन हे, वंदन हे, जय जोहार हे, स्वीकार करव। आवव, चलन बड़ा सुंदर अउ पावन समय हे सज्जनों, कि आप मन के पवित्र ग्राम पठारी डीह के पावन धरती में भगवान राम के कथा बोहात हे, जिहां आप हम सब मिलके राम कथा गाए के हे, सुने बर एकत्रित होए हन। अउ वास्तव में ये मनुष्य के जीवन में राम कथा के बड़ा अनमोल हे, बड़ा महत्वपूर्ण हे ये राम के कथा। काबर किहिन त ये भगवान के कथा वो हरे, जेला सुने से मनुष्य के जीवन के जतका व्यथा हे, जतका दुख हे, वो सबो दुख हर भाग जथे। कि लेते सदा सुधि दीनी के, सहज दया के धाम, जननी जनक सब संत के, प्रभु श्री सीताराम। वो भगवान के कथा हरे, जे हम सबके ये जीव के पालन करता, माता पिता सब कुछ। अउ अइसन पार ब्रह्म परमात्मा कि कलजुग समजुग आन नहीं, जो नर कर विश्वास, गाई राम गुण गन विमल भव तरि बिनु ही प्रयास। यदि मनुष्य कोनो मन लगा के गही, तब बिना प्रयास के ये भवसागर ले पार हो जही। अइसन भगवान के अनंत कथा। संत मन किहिन कि ये देव दुर्लभ मानव के तन हे, मानव तन अनमोल हे जो मिले न बारंबार, मानव तन अनमोल हे जो मिले न बारंबार, अउ पत्ता फल जो गिर पड़े तो बहुरी न लागे डार, बहुरी न लागे डार। अइसन देव दुर्लभ मानव के तन हे, जे तन ला पाए बर देवता मन घलो तरसथे। भगवान ला किहिन कथे कि प्रभु, हमन ले एक बार मनुष्य के तन दे दे। अब ए तन के बारे में एक पंक्ति हल्बी म घलो कहे जाथे, काबर बस्तर ले आए हन अउ बस्तर के नाना प्रकार के बोली, कोनो डहर गोंडी, कोनो डहर हल्बी, त कोनो डहर भतरी। एक पंक्ति हल्बी में आप सबके बीच में कि मोचो करी बोंगेला, मोचो करी बोंगेला, मोचो करी बोंगेला, ऊपर पानी झम झरेला, लेदरी बोंगेला, मोचो करी बोंगेला, मोचो करी बोंगेला, ऊपर पानी झम झरेला, लेदरी बोंगेला, मोचो करी बोंगेला। कइसे हाँसथो दाई मन वो? हल्बी के एकर अर्थ जानथो वो? मोचो मने, मोचो मने मोर, मोर मने अपन अपन, मोचो मने मोर, करी मने शरीर, अउ बोंगेला मने बंगाला। तुमन काला हाँसत रहे हो त? लेदरी केहेन तेला? त लेदरी मने जे गुलगुल ले पाक जाय रथे ते बंगाला। लेदरी मने जे बिल्कुल पाक गे हे ते बंगाला। अउ अइसन का हे किहिस त ये मानव के तन हे सज्जनों। एक पक्का बंगाला के समान यदि कोनो ऊपर ले करा अउ पानी गिरथे तो जे पाके रथे वो बंगाला फूट जथे। अउ अइसन तन ला पाके आज आप हम सब मिलके राम कथा गाए के हे, सुने बर एकत्रित होए हन। यदि कोनो हमर ले गवई बजई बोलई में गलती होही त क्षमा करहू। आवव चलन बस्तर के आराध्य देवी माँ दंतेश्वरी के चरण कमल में एक बार जोरदार जयकारा के संग राम कथा के बोल। बोलिए दंतेश्वरी मैया की। आया मोचो दंतेश्वरी भुव भैरम आय। भाई डंडसर बोइन इंद्रावती सुंदर मोचो आय। तुमके शरण शरण आय, तुमके शरण शरण आय। जय हो जय हो दंतेश्वरी आदि भवानी। जय हो जय हो दंतेश्वरी आदि भवानी। बैलाडीला चो कारखाना, रसिया चितर कोटी रे दादा, रसिया चितर कोटी। बैलाडीला चो कारखाना, रसिया चितर कोटी रे दादा, रसिया चितर कोटी। मोचो राज से सफाया से आय बस्तर माटी रे दादा, आय छत्तीसगढ़ माटी। कितको संग ले सले बले नहीं संग दे तुमको आय। भाई डंडसर बोइन इंद्रावती सुंदर मोचो आय। तुमके शरण शरण आय, तुमके शरण शरण आय। जय हो जय हो दंतेश्वरी आदि भवानी। बोलिए दंतेश्वरी मैया की। आवव चलन, बड़ा सुंदर अउ पावन कथा प्रसंग आप सबके बीच में कहे के आदेश होहे रामचरित मानस के द्वितीय सोपान, जेला संत मन किहिन अयोध्या कांड। अयोध्या के अर्थ बतइन कि जिहां यज्ञ हो, जिहां योग हो, जिहां ध्यान हो, उही ला अयोध्या कहे गिस। अउ वास्तव में मोला तो लागथे कि आप मन के गांव ए पठारी डीही घलो अयोध्या ल कोनो कम नइ हे। काबर कई झन तो अइसन घला बइठे होही, जेमन मने मन में सोचत होही, "का बतावं रे, एकर थोथना ल नइ देखतेंव," अइसे कहिके। लेकिन तब ले 2 दिन ले रामायण होत हे, त 2 दिन ले एके ठन पंडाल के खाल्हे म बइठे हे। अउ इही ह अयोध्या के प्रतीक हरे कि जिहां मनुष्य अपन आपस के बैर ला त्याग के भगवान के शरण में जाए, ईश्वर के शरण में जाए। सज्जनों, संत मन किहिन कि हम सबके ए शरीर घलो अयोध्या हरे। ए शरीर हर एक अयोध्या हरे, जिहां आत्मा रूपी राम विराजमान हे। लेकिन बड़ा विचित्र बात बताए गिस कि ए अयोध्या ले राम हर कब निकल जथे। त बिल्कुल सरल कहे गिस कि जीव के जीवन में यदि कोनो काम आ जाए, त राम निकल जथे। वो भगवान राम आज गांव, नगर, शहर ला छोड़ के कहां पहुंचे हे, त दंडकारण्य में चित्रकूट के ए बड़ा सुंदर कथा प्रसंग आप सबके बीच में बाबा तुलसीदास जी महाराज लिखिस कि भरत विनय सादर सुनिए, करिए विचार बहोरि। करब साधु मत लोक मत, नृप नय निगम निचोरी। चित्रकूट के वो भूमि हे, जिहां चार सभा लगे हे, चार मंडल लगे हे, एक राजा मंडल, दूसर मंत्री मंडल, तीसरा ऋषि मंडल अउ चौथा प्रजा मंडल। अब ये चारों मंडल मिल के विचार लगात हे का के बारे में किहिस, त भरत जी महाराज भगवान राम ला वापस लाने बर, भगवान राम के दर्शन करे बर चित्रकूट में पहुंचे हे। अउ चित्रकूट में पहुंच के भगवान राम करा ये शर्त रखिस, कथे कि प्रभु, आप अयोध्या लौट जाव अउ आपके मैं छोटे भाई हरों, त आपके सेती मैं 14 साल ले वनवास में रहूं, वन में। लेकिन आप मोर बड़े भैया हरो, आप अयोध्या में रहव, अयोध्या के राजकाज ला संभालो। ये बड़ा सुंदर अउ पावन प्रसंग हरे। ये रामचरित मानस संत मन किहिन कि हम सबके एक मानस दर्शन हरे। मनुष्य अपन जिंदगी ला एमे तुलना कर सकथे कि एक भाई अउ दूसर भाई के बीच में प्रेम कइसन होना चाहिए। ये रामचरित मानस हम सब ला सिखाथे कि एक भाई जब बनवास गे हे, त दूसर भाई ओकर दर्शन करे बर चित्रकूट में गे हे, ओला वापस लाने बर। आज ये दुनिया में अइसन कोई भाई होही, जे एक भाई बनवास चल दिस, त दूसरा भाई ह नहीं गा, ओकर आवत ले रहा ले इंतजार करत बइठे रही कि ओला देखे बर, कि ओला लाने बर अइसन जगह में जाए जिहां वो गे हे। आज घला देखे बर मिलही भाई भाई, लेकिन अभी के भाई कइसने किहिस, एक भाई कोनो बनवास चल दिस। आजकल नौकरी लगे रथे तहू बनवासे बरोबर हे। वइसे त पइसा मिलथे नौकरी वाला मन ला, लेकिन वहू घर दुआर ला छोड़ के कोन जनी कतका दूरिहा म जाके रहे रथे। यदि एक भाई के नौकरी कहूं लग गे, त दूसरा भाई घर में हे ते एक रख पर्दा ला 5 साल में ओकर घुचा डारही। अड़िक बड़े बड़े मेड़ हे तेल खपट के सबो ला पंडहा कर डारही। लेकिन हम सबके जिंदगी में ए विचारे के विषय हरे कि भरत जी महाराज एक अइसन भाई होइस, जे अयोध्या के राज सिंहासन ला ठुकरा के भगवान राम के चरण के दर्शन करे बर चित्रकूट में पहुंचे हे। अरे भरत चले चित्रकूट हो रामा, राम को मनाने को। भरत चले चित्रकूट हो रामा, हरि दर्शन पाने को। अइसन भाई हरे। आज घला दुनिया में भाई देखे बर मिलही। गांव में चर्चा घला होथे भाई मन के, लेकिन कब तक ले होथे किहिस, त जब तक ले भाई मन ह कुंवारा हे। कुंवारा के रहत ले भाई भाई में चर्चा होथे, हव वो फलाना घर के बेटा मन बने राम लक्ष्मण, भरत शत्रुघ्न बरोबर रथे। कुंवारा के रहत ले। अब बिहाव होथे, ये दीदी मन आथे, तहन कोन जनी का जादू मंतर मार देथे, कइसे कर देथे इंकर आए के बाद, त घर दुआर खेत खार सब अलग हो जथे इंकरे आए के बाद। त मैं तो कथों, ये मन ला काबर दोष लगाथो भाई? अरे उही ल कुंवारा म बांटा हो जाए रहा। त ये मन तो बिचारी मन कम से कम बदनाम ले बांच जही। लेकिन नहीं, अहू मन बड़ा हुसियार रथे गा, दीदी मन घलो। जइसे अइन, दू चार महीना होइस कि साल भर होइस, तहन नाही जी, ये तोर दाई के थोथना मोला देखे ल नी भाय, डोकरी किटिर किटिर करत रथे। चल अलग रबो, अइसे वाला जादा हे। ये मन सब शासन के नियम ला धर ले हे, हम दो, हमारे दो, अइसे वाला। हम दो, हमारे दो, अउ डोकरी डोकरा को मरने दो। ओकर से का करे बर हे, मरन देन भाई बोला। लेकिन ये रामचरित मानस हम सब ला संकेत देथे कि भाई अउ भाई के बीच में प्रेम कइसन होना चाहिए। अइसन एक भाई अउ भाई के बीच के प्रेम ला आज निर्णय करे बर कोन ला दे हे किहिस त राजसभा ला। राजा के रूप में विराजमान हे कोन? त विदेह राज जनक, जे भगवान राम के ससुर हरे, माता सीता के ओकर पिता हरे, अउ जेकर नाम में ये संबोधित करे गिस कि राजा जनक कोन हरे, त विदेह राज। विदेह के अर्थ कि जेला अपन देह के सुद्धि नी रहय, अइसे जे परमात्मा में डूबे रहय, भगवान में डूबे रहय, वो राजा विदेह, राजा जनक ला निर्णय करे बर दे गे हे कि हे राजन, आप हम सब में बड़े हरो, आप जे बात ला कहू, ओला राम घलो मानही अउ भरत घलो मानही, चाहे ते जइसन बोल। लेकिन राजा जनक हर का कहत हे कि भरत विनय सादर सुनिय, करिय विचार बहोरी, करब लोक मत साधु मत, नृप नय निगम निचोरी। भगवान राम ला कहिस कथे कि हे राम, पहिली भरत के विनय ला सुन लिया जाए कि भरत कहना का कहत हे, अउ ओकर बाद ओकर विनय में विचार करना चाहिए। ए विचारे के विषय हरे कि भरत एक अइसन कोन से साधु हरे, जेकर बारे में ए चर्चा आइस कि जेकर मत में विचार किया जाए। वइसे तो ये दुनिया में कई भरत के चर्चा हो हे, वेद शास्त्र में तीन भरत के चर्चा हो हे, एक जड़ भरत, दूसर शकुंतला के भरत, अउ तीसर बाबा तुलसीदास जी महाराज के रचे भरत। कोनो संत किहिस कि आज हमर देश के नेता मन इही भरत के अनुसार काही कुछु करत हें। आज हमर देश के नेता मन इही भरत के अनुसार काही कुछु करत हें, तेकर सेती हमर देश के नांव भारत हे। अइसन भारत भुइयां के रवैया हरन, जिहां वास्तव में भरत जी महाराज के प्रेम, काबर अभी तो दुनिया में कतको भरत हे, तहू मन भरत हो, उहू मन भरत हे, हऊ मन भरत हे, फेर कोहू कहीं ल भरत हे, त कोहू कहीं ल भरत हे, कोनो ईर्षा द्वेष ल भरत हे, कोनो काम क्रोध मद लोभ ल भरत हे, त कोनो अपन दिमाग में गोबर ल भरत हे। आवव चलन विचार लगाबो ओ भरत जी महाराज के विचार ला एक भजन के संग। बोल सियावर रामचंद्र की जय। बस्तर मा दंतेश्वरी मैया, डोंगरगढ़ बमलाई, रतनपुर महामाया वो देवी, संबलपुर सामलाई, संबलपुर सामलाई। केशकाल के तेलिन शक्ति, गोबरहिन के टीला हे। रावघाट अबूझमाड़, सुंदर बैलाडिल्ला हे, सुंदर बैलाडिल्ला हे। चल गाबो रे भजन संगी, रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। चल गाबो रे भजन संगी, रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। चल गाबो रे भजन संगी, रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। चल गाबो रे भजन संगी, रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। चल गाबो रे भजन संगी, रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। ओ सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके गावो, सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके गावो राम के जयकारा ला। बोलिए राजा रामचंद्र की जय। ताली घलो बने बजाए लागो गा। भैया मन से, दाई मन से निवेदन हे, सबके सब बढ़िया हाथ ला उठा के ताली बजाना हे, ताकि आनंद आए। जेकर जेकर कर हाथ हे ते मन, नहीं हे ते मन गोड़ ला मत उठाओ। हाथ हे तिही मन सबके सब जोरदार बढ़िया ताली बजा के रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। चल गावो रे भजन संगी, रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे रे लो रे रे ला, ला री री ला री री ला। श्री राधे। जगह जगह राम कथा के लगे हवे मेला, सुन के संगी कट जाही माया के झमेला। ओ जगह जगह राम कथा के लगे हवे मेला, सुन के संगी कट जाही माया के झमेला। ओ जगत के आधार प्रभु करत हे कल्याण ना, जेकर जैसन भाव तेकर भर दिए भंडार ना। ओ जगत के आधार प्रभु करत हे कल्याण ना, जेकर जैसन भाव तेकर भर दिए भंडार ना। ओ सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके गावो, सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके गावो राम के जयकारा ना। बोलिए राजा रामचंद्र की जय। जय। कथे ततिक में बने रथे अइसे का, बाद में अइसे, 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 फेर अइसे शुरू हो जाथे। अरे वइसन नहीं, वइसन में मच्छर घलो नहीं भागे। अउ कहावत हे कि अमली के फर ला कोकवा कथे, अमली के फर ला कोकवा कथे, जेमन भजन के बेर ताली नहीं बजाए ते हमला। हाँ, बोला जानत हो। त निवेदन सबके सब बढ़िया। रे री लब रे रे ला, रे रे ला, रे रे ला। रे री लब रे रे ला, रे रे ला, रे रे ला। चल गावो रे भजन संगी। रे री लब रे रे ला, रे रे ला, रे रे ला। रे री लब रे रे ला, रे रे ला, रे रे ला। श्री राधे। निमा बात बोलो रोइनिया बोंगरो, निमा नटे बात ने चकना दियोलो। ओ निमा बात बोलो रोइनिया बोंगरो, निमा नटे बात ने चकना दियोलो। खोड़ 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 दादा ससुर चोमिता, रेला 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 पुंगा मामा झेला रोय। ओ खोड़ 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 दादा ससुर चोमिता, रेला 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 पुंगा मामा झेला रोय। ओ सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके गावो, सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके गावो राम के जयकारा ना। बोलिए राजा रामचंद्र की जय। रे री लब रे रे ला, रे रे ला, रे रे ला। रे री लब रे रे ला, रे रे ला, रे रे ला। चल गावो रे भजन संगी, रे री लब रे रे ला, रे रे ला, रे रे लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। मानस प्रेमी सज्जनों, राजा जनक असन एक ब्रह्मज्ञानी राजा किहिस कथे कि भरत बिनय सादर सुनिय करिय विचार बहोरि। हे राम जी, यदि ये संसार में आपला चाहे जे भी निर्णय लेना हे, ते सबले पहिली ते भरत के विनय ला सुन। अब भरत जी महाराज के विनती का हे, भरत जी महाराज के कहना का हे? त सज्जनों, भरत एक अइसन भाई हरे, जेहर अपन भाई ला बनवास में देख के दुखी होइस। रामचरित मानस में ए वर्णन आथे कि जे समय भगवान राम के बनवास होइस, ओ समय भरत जी महाराज अपन ननिहाल में गे रिहिस हे, अयोध्या नगर में नइ रिहिस। भगवान राम ला 14 साल के बनवास होगे। अब जब उहां ले वापस आइस, बुलावा भेजे गिस, वापस आइस तो आए के बाद में माता कैकई जो हे, अपन आंखी में कपट के आंसू ला भर के सोन के थारी में आरती ला धर के निकलिस कथे, अउ निकल के कहे ल लगिस भरत ला, सोन के थारी में आरती उतार के कि बेटा, सब काम ला मैं बढ़िया सवारे रहेंव रे, कि तात काज मैं सकल संवारी, भय मंथरा सहाय विचारी। हे तात, सब काम ला मैं बढ़िया संवराय रहेंव रे। भरत जी पूछिस कथे कि दाई, ते एके झन रहे कि कोनो तोर सहयोगी रिहिसे? तब भरत किहिस, माता कैकई कथे कि नहीं बेटा, मंथरा ह मोर सहयोगी रिहिसे, मंथरा सहयोग करिस। त ते का काज ला बढ़िया संवारे रहे दाई? तब वो बतइस कथे कि नहीं बेटा, राम ला 14 साल के बनवास में ही मांगे रहेंव रे। सज्जनों, भरत जी महाराज जब सुनिस कि मोर भैया राम 14 साल के बनवास गे हे, त अपन पिता के मृत्यु ला भुला गे। भरत जी महाराज जे रोवत रहिसे, आंखी ले आंसू निकलत रहिसे पिता के वियोग में। काबर? पिता के शरीर तेल के कढ़ाई में डुबो के राखे हे, भरत के आत ले रहन दे, अइसे कहिके अउ संदेश भेजे गिस। आए के बाद पता चलिस कि पिता के देहांत हो गे, त ओकर वियोग में रोवत रहिसे। लेकिन जब सुनिस कि मोर भैया राम ला 14 साल के बनवास हो गे हे, भरत ही बिसरेउ पितु मरने, सुनत राम बन गएन। पिता के मरन ल भुला गे, अपन आप ल हेतु जानिस कथे कि मैं रहेंव तब मोर भैया राम ल 14 साल के बनवास होइस। यदि ये दुनिया में कोनो भरत के जन्म नी होतिस, त राम के बनवास नी होतिस। आंखी के आंसू आंखी में सुखा गे। माता कैकई ल कहे लगिस कथे कि अब ओ पापनी, मैं तोर गर्भ ले जन्म काबर लेंव, ते बांझ काबर नी होगे? अउ जन्म लेंव तोर गर्भ ले, त मैं जन्म लेते साठ मर काबर नी गेंव? काबर मोर नाव लेके मोर भैया राम ला 14 साल के बनवास होगे? धिक्कार हे मोर जीवन ला। माता कैकई मन में विचार लगाए लगिस कि जे बेटा बर ए संसार के कलंक ला सहेंव मेहर, आज दुनिया वाले जतका हे सबके सब माता कैकई ला कलंकनी कथें, पापनी कथें कि कैकई यदि कोनो नी रतिस त राम ला बनवास नी होतिस। जब भरत जी महाराज उल्टा बोलिस कि अब ओ पापनी, मैं तोर गर्भ ले जन्म काबर लेंव, ते बांझ काबर नी होगे? सज्जनों, ये दुनिया में आज तक ले कोनो जगह माता ला कुमाता नी कहे गे हे, लेकिन भरत किहिस कथे कि ते माता नो हस, कुमाता हरस। तब माता कैकई मन में विचार लगइस कथे कि जे बेटा के नाव लेके मैं अतका कलंक ला सहेंव, दुनिया के दुख ला सहेंव, अपन सुहाग के बलिदान देंव, वो बेटा तो मोर जीवन ला धिक्कार दिस। काबर ओतकी बेर भरत जी महाराज किहिस कथे कि आज से लेकर जब तक ले मैं जियत रहूं तब तक ले तोर मुहूं ल नी देखंव, अउ ना तो तोला मैं कभू माँ कहंव। तब माता कैकई के मन में अइस कि मोर तो उही बेटा बने रिहिसे, जे बेटा ला मैं 14 साल के बनवास देंव तब ले जात खनी मोर पांव परे ल आय रिहिसे कि दाई, मैं बनवास जात हों दाई, ते मोला बिदा दे दे। माता कैकई कथे कि मोर राम बेटा बने हे, मोर राम बेटा बने हे। भरत जी महाराज देखिस अउ देख के कथे मन में कि उपचार बढ़िया होत हे। काबर यदि कोनो आदमी बीमार हे, कोनो ला मोह के बीमारी धरे हे, अउ मोह के बीमारी धरे हे, यदि ओकर सही उपचार नी होही, तब फेर ओह सन्निपात हो जही। लेकिन यदि कहीं ओकर सही उपचार होही, तब जाके ओकर मोह के जे बीमारी हे, वो दुरिहा होही। माता कैकई ला पुत्र के मोह धर ले रिहिसे कि यदि दुनिया में कभू राजा बने, त मोर ही पुत्र बने। लेकिन अब ए मोह के बीमारी दुरिहा होगे। कब दुरिहा होइस कथे, त जेकर बर वो वरदान ला मांगे रिहिसे, जे राज ला मांगे रिहिसे, उही लात में मार दिस ओला कि ये राज नहीं चाहिए मोला। अइसन भरत जी महाराज, जेकर प्रेम के वर्णन करत भगवान राम किहिस कि राम ही कहाई सराही सराही, भरत प्रेम मूरति तन आही। कोनो पूछिस कथे राम ला कि प्रभु, ए भरत का के बने हे? त भरत तो ए दुनिया में केवल प्रेम के मूर्ति हरे। अउ प्रेम के वर्णन करत कोनो कवि बड़ा सुंदर किहिस कि प्रेम परिचय को पहचान बना देता है, प्रेम परिचय को पहचान बना देता है, प्रेम वीराने को गुलिस्तान बना देता है, प्रेम वीराने को गुलिस्तान बना देता है। अरे औरों की नहीं, मैं आप सब प्रेमियों की कथा कहता हूँ। प्रेम इंसान को भगवान बना देता है, प्रेम इंसान को भगवान बना देता है। प्रेम में वो शक्ति है कि मनुष्य इंसान ले भगवान बन जथे। लेकिन हम सबके जिंदगी में ये बड़ा महत्वपूर्ण संकेत हरे कि हम सब एक दूसर के संग में प्रेम करन, भाई ला भाई के संग में प्रेम, माता पिता के संग में प्रेम, सास ला बहू के संग में प्रेम, बहू ला सास के संग में प्रेम। यदि मनुष्य कहूँ प्रेम करही त समझ ले कि ए मानव जीवन धन्य हे। कतको सास अउ बहू बइठे हे, पूछ के देखो सास मन ला, का तुमन अपन बहू ल बेटी समझथव? कोन कोन अपन अपन बहू ला बेटी समझथव, ते मन हाथ उठाव ले तो। अपन बहू ला कोन कोन बेटी मानथो? हाँ, एक झन माता राम हाथ उठा हे, बढ़िया हे, अतिथि आ हे ते मन हा। ए पार के मन सब झन बहू ल बहूच मानथो। बेटी समझथो ते मन हाथ उठाव, अइसे कथों। हाँ, वाह, तोरो बहू आगे हे। अरे, अउ कोन कोन अइसन बहू हे जे मन अपन अपन सास ला माँ समझथे? कहना एक अलग बात हे, काबर आजकल तो अपन अपन सास ला माँच कथे। कहना एक अलग बात हे। कबीर साहब किहिस कथे कि कहता तो बहुते मिले, करता मिले न कोय। दुनिया में कहने वाला कतको मिल जही, लेकिन ओला अपन आचरण में उतारना एक अलग बात हरे। कहता तो बहुते मिले, करता मिले न कोय, जो कहता सो जान दे, वो नहीं करता कोय। अपन आचरण में ये बात आना चाहिए कि ये हर मोर सास नहीं बल्कि मोर माँ हरे। सास मन ला ये लगना चाहिए कि ये मोर बहू नहीं, ये मोर बेटी हरे। अइसे त नहीं, जतका सास हे ते मन सब पइसा सकेल सकेल के एक-एक दू-दू रुपया राखे रथे, तीजा बही तहन अपन बेटी ल सबो ल मोटरा के धरा दी। हैं? अउ घर में बहू हे ते उही ल देखही तहन ओकर मुंहू बड़े जन चरिहा असन हो जाही। ए दुखही डोकरी सब ल उहीच ल दे दिस। एक दिन बाहर रिहिस तेला, अउ हमन इहां बइठे हन, रात दिन ओकर सेवा करत हन, ते ह कहीं नहीं मिलत हे हमर बर। ए विचारे के विषय हरे। इही मनुष्य जीवन के वास्तविक प्रेम हरे। यदि हम सब अपन जिंदगी में प्रेम ला धारण करना चाहन, तो अपन घर में ही संत मन किहिन कि हम सब अपन घर में स्वर्ग ला, अपन घर में अयोध्या ला लान सकथन। कोनो दूसर डहा हम सब ला जाए के जरूरत नहीं हे। अरे घर एके मंदिर हे, घर एक मंदिर हे, घर एके मंदिर हे, घर एक मंदिर हे। जिस घर में हो देवी सी पत्नी, जिस घर में हो देवी सी पत्नी, पति जहाँ देवता हो, पति जहाँ देवता हो। घर एक मंदिर हे, घर एक मंदिर हे। अपन अपन घर ला हम सब मंदिर बना सकथन। कोनो मंदिर में हमला जाए के जरूरत नहीं हे। काबर नहीं हे किहिस? त यदि कोनो घर में पत्नी हे ते मन देवी हो, पत्नी हे ते मन देवी हो, अउ पति ओकर देवता हो। लेकिन मैं जहां तक समझथों, माई लोगिन मन, पत्नी मन तो देवी के समान रथेच। हर घर के पत्नी मन रथे, काबर रंग रंग के उपास धास, पूजा पाठ, तीजा उपास, का उपास, अउ का उपास, का का उपास रथे, तेला इही मन जानही। लेकिन माई लोगिन मन ते कतको उपास रह, कतको धास रह, रात अउ दिन व्रत कर, तोर घर वाला ह कहूं तरिया के मेड़ में पी के उंडे हे, त ते कतको उपास धास रबे ते कहीं काम नी करे। तरिया मेड़ में पी के उंडे हे, ते एक ना एक दिन बोजा के मरबे करही ओला। यदि हम सब ला अपन अपन घर ला मंदिर बनाना हे, त संत मन किहिन कि पत्नी यदि कोनो रात दिन पूजा पाठ जप तप करत हे, त पति ल घलो चाहिए कि ओकर वो सहयोग करे। ते नी करस कोई बात नहीं, लेकिन ओकर पूजा पाठ में व्यवधान मत कर। ए प्रेम के प्रतीक हरे। यदि हम कोनो घर ले निकलन, त गांव के मन, हमर पड़ोसी मन जात खनी हमला पूछे देख के कहंय कि कहां जात हस बाबू? त नहीं, मैं फलाना गांव जात हंव। त घर में चौक में जे सियान बइठे हे, ते मन कहंय कि हां, बने लइका ए गा, जात हे, बने बने आबे बाबू, जात हस ते हा। ए प्रेम हरे। अउ वइसे नहीं, कहूं तोला जात देखिन तहने, जावत हे रोगहा, जही उइढा, जोरंग जही, झपाक मरतिस, अइसे कहीं नहीं। मने समझ ले कि वो प्रेम नहीं हे। इही सब ला हम सब, ये रामचरित मानस सिखाथे कि इही ला हम सब ला सुधारना हे। केवल अइसे नहीं कि कथा ल सुनत हन, साल के रामायण होत हे, एंजॉय उठात हन, हाँ, नाचेन कूदेन। कोनो कवि किहिस कि पढ़ेन रामायण बड़ा जोरदार जमायन, लट्ठर झूमर के गायन, लेकिन मन में नी बसायन, त फेर का काम के रामायण? त ए प्रेम हम सब ला इही सिखाथे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। तो सज्जनों, मैं आप सब ला बतात रहे हूं कि दुनिया में प्रेम का हरे। अउ भाई भरत जी महाराज कइसन प्रेमी रिहिसे, जे भगवान राम के दर्शन करे बर चित्रकूट में गे हे। राजा दशरथ के जब देह संस्कार करे गिस, त गुरु वशिष्ठ जी महाराज किहिस कथे कि हे भरत, अब ते ये गद्दी में बइठ जा, काबर एला तोर बर ही छोड़ के गे हे। सुनहु भरत भावी प्रबल, बिलखि कहे मुनिनाथ, हानि लाभ जीवन मरन, यस अपयस विधि हाथ। हे भरत, ए दुनिया में हानि, लाभ, जीवन, मरन, ए सब विधाता के हाथ में हे, भगवान के हाथ में हे। ए सब ला ते छोड़। अब जे कुर्सी तोला बइठे बर दे हे, जे पद ला तोला बइठे बर दे हे, वो पद में बइठ जा। आज के यदि परिस्थिति होतिस, हमर तुम्हर गांव के बात होतिस, त एक झन ला कोन कहय, पांच झन खड़े हो जथे पद के लालच में गा। सरपंच बने गांव में पारी आही, पांच झन खड़े हो जाही। हमर गांव में तो वार्ड पंच बने चार झन खड़े होय रहिन। वार्ड पंच बने बर दुनिया बहिर ले पइसा, कौड़ी, कपड़ा, लत्ता बांट के मार जीतिन। अब चार चार झन खड़े होइन त मैं पूछेंव, कस गा, चार चार झन खड़े होय हो त वार्ड पंच ला का मिल जाही अतिक पान? अरे भाई, 15-20 घर के रथे एक वार्ड हा। अब 15-20 घर के वार्ड रही, तेमे चार चार झन खड़े हो, दुनिया बहिर ले खर्चा करत हो, त का मिल जाही? तब वो मन कथे, मिले बर तो कहीं नहीं मिले। फेर आजकल शासन के नियम हे, वार्ड पंच बने रबे त रोजगार गारंटी चलथे, त कहीं नहीं, बिना कमाए हाजिरी चढ़ जाथे वार्ड पंच। अउ का मिल जाही वार्ड पंच ला गा? लेकिन ये संसार में आज हर आदमी ला पद के लालच हे। कोनो कलेक्टर बने बर, कोनो मिनिस्टर बने बर, कोनो मास्टर बने बर, कोनो डॉक्टर बने बर, कोनो सरपंच बने बर, कोनो पंच बने बर, अरे कोनो चपरासी घला बन जा। ए दुनिया के पद हरे। भरत जी महाराज घलो अइसन नहीं कि ओला पद के जरूरत नहीं रहिसे, उहू लालची रहिसे, लेकिन कोन से पद? त मानस में ए वर्णन हे कि अर्थ न धर्म न काम रुचि, पद न चाहवे निर्वाण, जनम जनम रति राम पद, यह वरदान न आन। हे प्रयागराज, यदि ते मोर ऊपर प्रसन्न हस, त न मोला अर्थ के जरूरत हे, न धर्म के जरूरत हे, न काम के जरूरत हे, अउ न मोक्ष के जरूरत हे। यदि प्रसन्न हस, तब ते मोला एक जनम नहीं, दुनिया में जब भी मैं जनम लेंव, त ते भगवान के चरण कमल के पद ल ही दे मोला। हमू मन मांगथन पद ला, लेकिन हमर मन के पद ह का हरे किहिस त ये केवल 5 साल के। 5 साल बर बन गे सरपंच, नित 5 साल बर विधायक बन गे, अउ 5 साल के बाद ओकर आगू डहा भूत लग जथे। अउ क्षमा करहू, बइठे हो ते मन, लेकिन 5 साल के बाद ओकर नाम के आगू डहा भूत लग जथे। भूतपूर्व सरपंच, भूतपूर्व विधायक, भूतपूर्व मंत्री। लेकिन ए संसार में आज तक कोनो भक्त ल नी किहिस के भूतपूर्व भक्त हरे भगवान के, अइसे कहिके। अब विचार लगावन, जे पद के आगू में भूत लग जाए, ओकर चक्कर में हम सब पड़े हन, भूत के चक्कर में। अउ जे पद हर ए संसार में शाश्वत रही, आदमी आज ओकर पीछू में नी पड़े हे। लेकिन भरत जी महाराज ए संसार के सब पद ला ठुकरा के, वो तो अपन आप ला घलो धिक्कारिस, कथे कि धिक्कार हे मोर जीवन ला कि जेकर नाव लेके मोर भैया राम ला 14 साल के बनवास होगे। अउ ते धन्य हस भाई लक्ष्मण, जे भगवान के सेवा करे बर चल दे। गया धन्य लक्ष्मण बड़ भागी, राम पदारबिंद अनुरागी। कपटी कुटिल नाथ मोहि चीन्हा, ताते नाथ संग नाहि लीन्हा। ते मोला कपटी जाने भगवान, कुटिल जाने प्रभु, तेकर सेती अपन संग में नी लेजे। अउ ते धन्य हस भाई लक्ष्मण, जे भगवान राम के सेवा करे बर 14 साल ले चल दे। कि का जनम रे तोला करवा करे लाए कहिके, का जनम रे तोला करवा करे लाए कहिके, तोला तीर मा जगाएंव केराए कहिके, तोला तीर मा जगाएंव केराए कहिके, तोला ढेखरा मा चघाएंव लमेराए कहिके, तोला ढेखरा मा चघाएंव लमेराए कहिके। फेर तें फरे तब मैं जानेंव करेलाए कहिके, का जनंव रे तोला करवा करेलाए कहिके। वो भरत जी महाराज, जेकर बारे में राजा जनक कथे कि सज्जनों, अइसन जे प्रेम के मूर्ति हरे साक्षात, ए भरत के बात ला सुन के राम तें विचार कर। काबर भरत वो हरे, जेकर बारे में वर्णन आथे कि भरत सब प्रकार के साधु हरे। भरत हर सब प्रकार के साधु हरे, वो साधु भरत के बात ला सुन के तें विचार लगा, जेकर मन में ए संसार के कोनो लालच नइ हे, ए दुनिया के कोनो लालच नइ हे। अइसन भरत जी महाराज के बारे में चर्चा होत हे। आवव चलन, एक भजन सुनन। बोल सियावर रामचंद्र की जय। हाथी मुंडिया बोमला पेटा लेड़ी लेवता। हाथी मुंडिया बोमला पेटा लेड़ी लेवता। कइसे हाँसथव? एकर अर्थ जानथव? वइसे भगवान गजानन के वंदना हरे हव। हाथी मुंडिया बने भगवान गणेश के, ओकर मुड़ी ह हत्थी असन रथे, रथे नहीं, गणेश भगवान मड़ाथो नहीं, त ओकर मुड़ी हत्थी असन रथे। अब बोमला पेटा माने ओकर पेट हरे गणेश भगवान के गा। अब मैं तो मूर्ति बनइया मन देखथों, भले ओमन दूसरा भगवान ला कतको बड़े बनाही, लेकिन ओला पेटला नहीं बनाय। गणेशे भगवान ला बनाथे, त ओकर माटी जादा हो जाय रथे। कइसे करथे? अड़ी कड़ी गला गणेश भगवान रही, तल पेटला कर देथे। अब तो सबो पेटला होत हे, आदमी मन घलो, सबके पेट ह निकलत जात हे। त बोमला पेटा माने ओकर पेट हरे, अउ लेड़ी लेवता, लेड़ी लेवता माने जानथव दाई हो? नहीं जानो? ले बताव का होही भला? एक जगह पूछेन त मुसवा लेड़ी अइसे कहा। त मुसवा लेड़ी के थोरे भजन गही गा। सोचे के बात हे, त ओमन मुसवा लेड़ी अइसे कहा। लेड़ी लेवता माने, चल विचार लगात रहव। एक ठन बढ़िया दृष्टांत हे। एक समय के बात हे, हमरे छत्तीसगढ़ के रहवइया अच्छा पढ़िस लिखिस, अउ पढ़े लिखे के बाद नौकरी में लगिस, अउ नौकरी में लगिस तब बिहाव करे के बारे में सोचिस, बिहाव करतेंव का अइसे कहिके। अब्बड़ खोजिस हमर छत्तीसगढ़ में, लेकिन छत्तीसगढ़ के मन ओला बने विचार नहीं आई। तब खोजत खोजत बाहर दूसरा डहर ले खोजिस, तब ओला देख एक झन बंगाल ले विचार आइस, बंगलिन ला बिहाव करके लानिस गा। अब बंगलिन ला बिहाव करके लानिस, लानिस ते बने के, लेकिन वो बिचारी हर हिंदी बोले कोनो त ओकर सन समझे, क्या सब्जी खाई, क्या बनाई, अइसे कहे तब समझे। या तो फेर बंगला भाषा में कोनो बोले तब समझे, ভালো ভালো अइसे कहे तब जाने। ভালো ভালো माने जानथो? बंगाली भाषा। ভালো ভালো माने बने बने अइसे। अउ कोनो छत्तीसगढ़ी में ओकर सन गोठियातिस, चल तो तरिया जाबो, कहे नहीं जाने वो हा। अब नहीं जाने ते बने के, लेकिन 9 के बजत ले सुते रहय गा वो हा। बिहाव करके लाने रहय त 9 के बजत ले सुते रहय। अब घर में ओकर सास रहय ते बिचारी घर के सब बुता ल करे, सियान होगे रहय डोकरी असन। सुत के उठे, गोबर फेंके, पानी भरे, बर्तन मांजे, सब काम करे। अइसने करत करत 1 महीना, 2 महीना असकटा गे। अब असकटइस, त मने मन में कुटुर मुटुर करे ल धरिस, कइसन के बहू ए दई। दुनिया हर ओकरे बहू ल आनथे घर में, कहीं कुछ बुता ल करे लागही अइसे कहिके, त ये 9 के बजत ले सुते रथे। अब सुते रहय ते अलग बात, लेकिन 9 बजे वो सुत के उठे त पहिली भीतरी में स्नो पाउडर लगा ले, स्नो क्रीम भीतरी में लगा ले, पाउडर वाउडर, तब उहाँ ले निकले। ओकर सास ह देखे त ओकर दिमाग खराब होय कथे। एक दिन गोबर ल फेंक के आत रहिस, झउहा ल धर के 9 बजे के बेरा में उठे रहय, ओतकी भीतरी में पाउडर लगात रहय। डोकरी झांक के देखिस त ओकर माइंड खराब होगे, का बतांव रे अइसे के। तीर में गिस अउ तीर में जाके बड़ा जोर से गारी दिस वो डोकरी ह अपन बहू ला। का किहिस त छत्तीसगढ़ के प्रसिद्ध गारी, माई लोगिन मन के मुंह में फट ले आ जाथे वो। का? हरामजादी। हरामजादी का। वो डोकरी किहिस ओकर को, ये हरामजादी काम के ना कौड़ी के, खाली स्नो पाउडर लगई में रथे, अइसे किहिस। अब असने किहिस अउ चल दिस, चल दिस। सुनिस, बंगलनीन ह बिचारी मुंहू कान ल करू करू किहिस, तेला ककनी समझिस, लेकिन का कहत हे तेला नी जानिस। अपन पति करा जाके पूछिस, कथे, "जी, मेरे सासू माँ मेरे को आज गाली दे रही थी, क्या बोल रही थी?" अइसे कहे। "तो क्या बोली तेरे को?" तो वो बताइस, "नहीं, हरामजादी बोल रही थी।" "क्या होती है हरामजादी?" अइसे किहिस। अब वो कथे, "नी जानिस ते बने होइस रे, नी दाई अउ बाई के जम जाय रहतिस।" त वो बताइस कथे, "एकदम ब्यूटीफुल दिख रहे बोली," अइसे कथे, "एकदम ब्यूटीफुल दिख रहे बोली।" अब वो बिचारी हर अउ दूसरइया दिन ले जादा संभरे गा। अइसने करत करत एक महीना अउ बीत गे। अब एक महीना अउ बीतिस, त ओकर बहिनी जे दूसरा गांव गे रिहिस ते देखे बर आइस। अब देखे बर आइस त हमर छत्तीसगढ़ के नियम हे, एक चरिहा बने रोटी रांध लिस, बरा सोहारी अउ लानिस, अउ मइके जात हंव अइसे कहिके वो जोरदार संभर के आइस। काबर माई लोगिन मन मइके जही नहीं, त एक कनी उपरहा संभरथे। ते फटफटी चालू करके देखत रहा, चल ना वो अइसे कहिके, वो निकलबे नहीं करे भीतरी ले। काबर मइके जात हे। एकदम वो संभर के आइस जोरदार। देखिस ओकर भौजी उही बंगलनीन पाली ल धर के निकलत हे। बताइस सगा आथे कहिके, त पीछू पीछू ओकर घर वाला घला निकलत हे। देखिस त बड़ा संभर के आत रहय। वो अपन पति ल बतात हे, "देखो तो जी, हमारी ननद कितनी हरामजादी लगती है," अइसे कहिके। तब वो कथे, "मेरे बहन को ऐसे क्यों बोलती है?" कथे, "नहीं, नहीं, देखो ना जी, हमारी ननद कितनी हरामजादी लगती है।" तब मने का जाने बिचारी गारी दे के अइसे कहिके, कहे के मतलब, यदि भजन के भाव नी समझहू त कोन जनी दई का का लेड़ी किहिन ते नी जाने, अइसे घलो कहि दो। त लेड़ी लेव त मने भगवान गजानन के हाथ में जे लड्डू के भोग रथे ते हरे, लेड़ी लेव त लड्डुअन के भोग लगे संत करे सेवा, अइसे आरती में लिखा हे। ये भजन के भाव हे। आवव चल ताली बजा के सबके सब बढ़िया सहयोग करू भजन में। हाथी मुंडिया बम लपेटा लेड़ी लेवता, हाथ जोड़ पाय पाड़ू रे जुहर गणेश देवता, हाथ जोड़ पाय पाड़ू रे जुहर गणेश देवता। हाथ मुंडिया बम लपेटा लेड़ी देवता, हाथ मुंडिया बम लपेटा लेड़ी देवता, हाथ जोड़ पाय पाड़ू जुहर गणेश देवता, हाथ जोड़ पाय पाड़ू जुहर गणेश देवता। हाथ मुंडिया बम लपेटा लेड़ी लेवता, हाथ मुंडिया बम लपेटा लेड़ी लेवता, हाथ जोड़न पाय पाड़ू ने जुहर गणेश देवता, हाथ जोड़न पाय पाड़ू ने जुहर गणेश देवता। हाथ मुंडिया बम लपेटा लेड़ी ला रे रे ला रे रे ला रे रे लोयो रे ला रे रे ला। ए रूपे के लाला रोवाया ना रे रे ला रे रे लोयो रे ला रे रे ला। ए रूपे के लाला रोवाया ना रे रे ला रे रे लोयो रे ला रे रे ला। रे कंगवली लाला रोदा का ना रे रे ला रे रे लोयो रे ला रे रे ला। इत घोड़पा उत घोड़पा घोड़पलो पपया। इत घोड़पा उत घोड़पा घोड़पलो पपया। आयनो ना पन ओनेरा करमा ददरिया नना बाय को, नना बाय को लारो, नाना कबीर ना, नना बाय को। आयनो ना पन ओनेरा करमा ददरिया नना बाय को, नना बाय को लारो, नाना कबीर ना, नना बाय को। बोलो रे रे लोयो रे ला रे रे ला रे रे ला रे रे लोयो रे ला रे रे ला। रे रे लोयो रे ला रे रे ला रे रे ला रे रे लोयो रे ला रे रे ला। लखन सिया रामचंद्र की जय। मानस प्रेमी सज्जनों, राजा जनक किहिस कि हे राम, तें भरत के वचन ल पहिली सुन ले। अउ ए दुनिया में वास्तव में सबले पहिली बात, आज ए संसार में झगड़ा केवल इही बात के हे कि हम एक दूसर के बात ला सुनन नहीं, एक दूसर के बात ला समझन नहीं। बिना सुने आदमी जसने पही तसने बोहर, जइसे ए मानस के प्रसंग में आथे कि बिना जाने सुने लक्ष्मण जी महाराज जब भरत ला आवत देखिस, कथे नहीं, तब क्रोध करके तीर धनुष ला उठा डार रहिसे, बिना जाने सुने। आवत रहिसे भरत हर चतुरंगिनी सेना धर के, चतुरंगिनी सेना धर के आवत रहिसे, घोड़ा के आवाज सुनिस, धुर्रा उड़ात देखिस, लक्ष्मण जी महाराज दुरिहा ले देख के कथे कि भरत, राम ला अकेला समझ के तेहर पूरा चतुरंगिनी सेना लेके मारे बर आत हस, ताकि मैं निष्कंटक राज करहूं, अइसे कहिके। लक्ष्मण जी महाराज तीर धनुष ला धरिस अउ तीर धनुष ला धर के कथे कि भरत, आज या तो तें रबे या तो मैं रहूं, जब तक ले तोला मारहूं नहीं, तब तक ले मैं छोड़ंव नहीं। भगवान राम के चरण ला शपथ खा के किहिस। भगवान राम सुनिस तब कथे कि लक्ष्मण, तें गलत विचार लगावत हस। काबर ए दुनिया में भरत के समान अउ ए संसार में कोनो भाई नहीं हो सके। भरत वो हरे, तें तो केवल अयोध्या नगर के ही राज के बात करे। यदि भरत ला कोनो भगवान ब्रह्मा के, भगवान शिव के घलो यदि कोनो पद मिल जाय, त ओकर मन में अहंकार नहीं आ सके। अउ जब बात ला सुनिस लक्ष्मण त कथे, मोला त शंका होथे भगवान। तें शंका मत कर। अउ सही में भरत जब आइस, आय के बाद में लक्ष्मण तीर धनुष ला धर के खड़े रहिसे, लेकिन जइसे भरत जी महाराज आइस, अउ आके भगवान राम के चरण कमल में डंडा शरण गिर गे कि प्रभु, तें मोला बचा ले भगवान, तें मोला बचा ले भगवान। लक्ष्मण देखिस तब कथे कि देख के कि वाह रे पापी मन, मैं का सोचे रहेंव ये भरत बर, ये निष्कंटक राज करहूं अइसे कहिके मारे बर आवत हे, लेकिन वास्तव में भरत तो हर प्रकार के साधु हे। अउ अइसन साधु भरत के बात ला कहीं घला सोचे के पहिली तें ओकर बारे में विचार कर ले। भगवान राम ला कहत हे कि भरत विनय सादर सुनिय, करिय विचार बहोरी, करक लोक मत साधु मत, नृप नय निगम निचोरी। हे राम, भरत के जो शब्द हे वो लोकमत, मने ए संसार के हितकारी हे, साधुमत, मने भरत ए दुनिया में सब प्रकार के साधु हे, ओकर समान अउ कोनो साधु नहीं हे। गुरु वशिष्ठ जी महाराज घलो बइठे रहिसे। गुरु वशिष्ठ जी महाराज ला पूछे गिस कथे कि गुरुदेव, आप गुरु हरो, त आप एकर बारे में निर्णय करो कि कोन बन जही अउ कोन अयोध्या जही। गुरु वशिष्ठ जी महाराज किहिस कथे कि मैं अनुमान तो कर सकथों, लेकिन बोल नहीं सकों, मोर में ओतका शक्ति नहीं हे। काबर भरत के प्रेम वो हरे, वो अगाध समुद्र हरे, जेला मैं पार नहीं कर सकों। तब राजा जनक ल कहे गिस, काबर राजा जनक वो राजा हरे, वो जनक हरे, जेकर घर के सुआ करा नारद हर ब्रह्म ज्ञान पढ़े बर गे रिहिसे। जेकर करा एक ठन मिट्ठू रहय, जइसे अभी घर मन में सुआ राखे रथे, मिट्ठू राखे रथे, अइसने मिट्ठू रहय, सुआ राखे रहय, तेकर करा नारद ह ब्रह्म ज्ञान के ज्ञान पढ़े बर गे रिहिस। अउ अइसन राजा जनक असन हर जब निर्णय ला सौंपे बर दीन, तब ओ हर काकर ऊपर सौंप दिस कथे, त भगवान राम ऊपर। कोनो कोनो मन किहिन कि ए सभा चतुरी हरे, जेला यदि कोनो निर्णय करे बर दे जाय, जइसे गुरु वशिष्ठ जी महाराज ला दे गिस, तब ओ कथे कि मोर मति अबला हे, मैं एकर निर्णय नी कर सकों, एला तो रामे जानही। भरत जी महाराज ला कहे गिस, तें का कबे, तें जइसने कबे ओइसने करबो भरत, तें जइसन कबे ओइसन करबो, तें बता, अइसे कहिके। तब भरत घलो कथे कि मैं नी जानों, भगवान रामे जानही। राजा जनक ला कहे गिस कि राजन, आप सबले बड़े हरो, दुनों कुल में सर्वश्रेष्ठ हरो, तें जइसन कबे ओइसने करही। लेकिन राजा जनक घलो किहिस कथे कि दुनों डहा के बात ला विचार के राम जइसने करही, ओही में भलाई हे। अब भगवान राम घलो किहिस कि भरत कहे सोई करे भलाई, अस कहि राम रहे अरगाई। माने भगवान राम घलो कथे कि जे भरत कही, उही ए संसार के हित हे। कहे के मतलब कि भरत एक अइसन साधु हरे, जेकर बारे में भगवान राम स्वयं किहिस कथे कि मैं भरत के प्रेम ला अनुभव तो कर सकथंव, जान तो सकथंव, लेकिन ए दुनिया में वर्णन नी कर सकों, बखान नी कर सकों। अतका अगाध प्रेम के मूर्ति भरत जी महाराज, जेकर बारे में आज वर्णन करत हे। गुरु अनुराग भरत पर देखी, राम हृदय आनंद विशेषी। भगवान राम जब देखिस कि भरत के वाणी में अपन गुरु के प्रति प्रेम, अउ संत मन किहिन कि जे जीव के बाणी में अपन गुरु के प्रति प्रेम हो, गुरु के प्रति स्नेह हो, काबर ए दुनिया ले मनुष्य बिना गुरु के भवसागर कोनो पार नहीं होय। मानस में ए वर्णन आथे कि गुरु बिनु भव निधि तरय न कोई, अउ जो बिरंचि शंकर सम होई। गुरु के बिना ये भवसागर ले कोनो पार नहीं होय। एकर सेती कहे गिस कि जे आदमी यदि कोनो गुरु नी बना हे, त अपन जिंदगी में कोनो ल गुरु बना ले। अरे नी बनास ते कम से कम मन में मान ले कि ये दे मोर गुरु हरे। कतको झन ल ते गुरु के बारे में कबे त वा, गुरुच नी मिले कोई संसार में। कहे के मतलब अड़िक जन संसार में तोर ले एक कनी उपरहा जाने वइसन एक भी आदमी नहीं हे। तोर ले एक कनी उपरहा जाने अइसन कोई आदमी नहीं हे। त ए का हरे किहिस, त इही मनुष्य के अहंकार के भाव हे कि मैं गुरु तो बनाना चाहत रहेंव, लेकिन दुनिया मोर ले ज्यादा जाने, अइसे मिलेच नहीं। एक जगह के बड़ा विचित्र बात, एक गुरु अउ चेला के, एक चेला गुरु बनइस, अउ गुरु बनइस त बनाए के बाद में पूरा संसार में शास्त्रार्थ करके हरा डरिस, पूरा दुनिया ला, सब जगह हरा दिस। अब सब जगह हरइस त आखिरी में ओकर गुरु करा आगे। अब अपन गुरु ल बतात हे, गुरुजी, मैं पूरा जतका अयोध्या, काशी, मथुरा सब जगह घूम के देखेंव, लेकिन मोला कोनो नी जीत सकिन। शास्त्रार्थ में मैं सब ला जीत डारेंव, तोर चेला हर। तब ओकर गुरुजी ओकर पीठ ला थपथपइस, कथे कि वाह बेटा, सब ला जीत डारे, अब तो कोनो नी बाँचे हे का? तब ओकर चेला कथे, नी गुरुजी, अब भी घला एक झन बाँचे हे। कोन हर? त ते बाँचे हस, तुही ल हराए के विचार हे। अइसन घला दुनिया म चेला होथे, जे जेला गुरु बना हे, उही ल हराए के बारे म सोचे। एकर सेती संत मन किहिन कि सुन लो, सुन लो चतुर सुजान, निगुरे नहीं रहना, निगुरे नहीं रहना। सुन लो, सुन लो चतुर सुजान, निगुरे नहीं रहना, निगुरे नहीं रहना। सुन लो, सुन लो चतुर सुजान, निगुरे नहीं रहना, निगुरे नहीं रहना। सुन लो, सुन लो चतुर सुजान, निगुरे नहीं रहना, निगुरे नहीं रहना। ओ निगुरे का नहीं कोई ठिकाना, कोई ठिकाना, कोई ठिकाना। निगुरे का नहीं कोई ठिकाना, कोई ठिकाना, कोई ठिकाना। 84 में आना जाना, आना जाना, आना जाना। ओ 84 में आना जाना, आना जाना, आना जाना। फिर पड़े नरक की खान, निगुरे नहीं रहना, निगुरे नहीं रहना। सुन लो, सुन लो चतुर सुजान, निगुरे नहीं रहना, निगुरे नहीं रहना। सुन लो, सुन लो चतुर सुजान, निगुरे नहीं रहना, निगुरे नहीं रहना। सुन लो, सुन लो चतुर सुजान, निगुरे नहीं रहना, निगुरे नहीं रहना। बोलिए सतगुरु भगवान की जय। तो सज्जनों, ये प्रसंग से हम सब ला सीख मिलथे कि भाई अउ भाई के बीच में यदि अइसन प्रेम हो जाए, तो निश्चित हे कि आज भी हमर गांव में, हमर घर में, हमर देश में अयोध्या साक्षात आ जाही। भले आज के नेता मन जगह-जगह कथे कि हमर राम राज्य की स्थापना करबो, लेकिन ये ह केवल केहे के हरे, करे कोई नहीं। काबर नी करे किहिस त ओमन नेता के बनत ले कथे, अउ नेता बनथे तहन अपन-अपन जेब ला भरथे। राजा दशरथ असन हर राम राज्य के स्थापना नहीं कर सकिस, टल गे, त कोन करिस किहिस, होही कब? त जब तक ले भरत के समान हमर देश में निर्लोभी कोनो संत नेता नहीं बनही। ए दुनिया में जब तक ले भरत के समान कोनो निर्लोभी संत नेता नहीं बनही, या तो मानस में वर्णन हे राम राज्य के, कि राम राज्य में आदमी मन कइसन रिहिन, त सबके सब अपन-अपन धर्म ला प्रेम करें, सब नर करहि धर्म पर प्रीति। अपन-अपन धर्म में यदि हम सब प्रेम करबो, अपन-अपन कर्तव्य ला जानबो, अपन-अपन धर्म ला जानबो, त निश्चित हे कि हमर जिंदगी सुखमय होही। इही भाव के साथ पीला बत्ती के संकेत हो गे हे। अउ भजन गाबो खोजे। आवा चलन एक भजन, अब भजन के बिल्कुल छोटे से, अब आप सबसे विदा पाबो। एक बार जोरदार जयकारा हो, बोल सियापति रामचंद्र की जय। गोलाय बाटे जतर कतर डोंगरी गुड़ा घाटी, गोलाय बाटे जतर कतर डोंगरी गुड़ा घाटी। खिलखिलावन जाय सुंदर, खिलखिलावन जाय सुंदर, आया इंद्रावती, काय सुंदर बहत जाय, आया इंद्रावती। बस्तर मोचो काय सुंदर माटी, बस्तर मोचो काय सुंदर माटी, बस्तर मोचो काय सुंदर माटी, बस्तर मोचो काय सुंदर माटी। गोलाय बाटे जतर कतर डोंगरी गुड़ा घाटी, गोलाय बाटे जतर कतर डोंगरी गुड़ा घाटी। खिलखिलावन जाय सुंदर, खिलखिलावन जाय सुंदर, आया इंद्रावती, काय सुंदर बहत जाय, आया इंद्रावती। बस्तर मोचो काय सुंदर माटी, बस्तर मोचो काय सुंदर माटी, बस्तर मोचो काय सुंदर माटी, बस्तर मोचो काय सुंदर माटी। ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी। बस्तर मोचो काय सुंदर माटी, बस्तर मोचो काय सुंदर माटी। श्री राधे। गावा, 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 गावा रे दादा दीदी, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। गावा, गावा, गावा रे दादा दीदी, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। गावा, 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 गावा रे दादा दीदी, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। गावा, गावा, गावा रे दादा दीदी, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। मनवा बोले से जय सिया राम राम, मनवा बोले से हरि के नाम राम, मनवा बोले से जय सिया राम राम, मनवा बोले से हरि के नाम राम। बोलो गावा, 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 गावा रे दादा दीदी, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। गावा, गावा, गावा रे दादा दीदी, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। मनवा बोले से जय सिया राम राम, मनवा बोले से हरि के नाम राम, मनवा बोले से जय सिया राम राम, मनवा बोले से हरि के नाम राम। बोलो गावा, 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 गावा रे दादा दीदी, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। गावा, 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 गावा रे दादा दीदी, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। श्री राधे। गोलाय बाटे जतर कतर डोंगरी गुड़ा घाटी, गोलाय बाटे जतर कतर डोंगरी गुड़ा घाटी। खिलखिलावन जाय सुंदर, खिलखिलावन जाय सुंदर, आया इंद्रावती, काय सुंदर बहत जाय, आया इंद्रावती। बस्तर मोचो काय सुंदर माटी, बस्तर मोचो काय सुंदर माटी, बस्तर मोचो बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी। ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, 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 ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी। बोलिए दंतेश्वरी मैया की। Hello, hello. आइए संतो, बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद देना चाहेंगे। गीत संगीत के माध्यम से, गायन के माध्यम से, वेशभूषा के माध्यम से, व्याख्या के माध्यम से आपने श्रोतागण को प्रभावित किया, उसके लिए हम कोटि कोटि धन्यवाद, साधुवाद देना चाहेंगे। हम तो कहते हैं राम भक्ति में जैसा प्रेम सगाई होना चाहिए, राम भक्ति में जैसा प्रेम सगाई होना चाहिए, राम नाम का हर कोने पर बड़ाई होना चाहिए। और मैं तो कहता हूं हर घर में भरत जैसे भाई होना चाहिए, हर घर में भरत जैसे भाई होना चाहिए। बहुत ही सुंदर यहाँ पर प्रभु राम, वास्तविकता में प्रभु राम, भरत, शत्रुघ्न, लक्ष्मण जैसे भाई होना चाहिए। आइए, बहुत ही सुंदर यहाँ पर भरत मिलाप का बहुत ही सुंदर प्रसंग सुनने का सौभाग्य प्राप्त हुआ संतो, उसके लिए हम कोटि कोटि धन्यवाद, साधुवाद देना चाहेंगे। कथे प्रभु राम जी ह सबके नजर नजर में झूले हे, प्रभु राम जी सबके नजर नजर में झूले हे, तभे तो हमर गुरु जी के लइका के हाथ में फुग्गा फूले हे। हैं? एक बार जोरदार ताली से स्वागत करहू, बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद देना चाहेंगे। लीजिए, और इसके बाद तैयार रहेंगे श्री सच्चिदानंद दीप ज्योति बालिका मानस परिवार, गारका, भीमकनार, बालोद। आइए, बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद देते हुए आइए, यह सम्मान की राशि को सादर सम्मानित करेंगे संतोष गौटिया जी, नरहुल निषाद जी। आपसे हम निवेदन चाहेंगे महोदय जी कि आप आएं और अपने सुंदर कर कमलों द्वारा हमारे व्याख्याकार महोदय जी को सादर सम्मानित करेंगे, भेंट करेंगे। आइए, श्रोतागण से सम्मान राशि प्रदान हुए राम कुंवर निषाद की ओर से 10 रुपए, राकेश चौहान, हेमा चौहान, अंजलि चौहान, भिलाई 3, विशेष रूप से तबला वादक के लिए 50 रुपए एवं कामिनी एवं निषाद की ओर से 20 रुपए, गुपचंद निषाद की ओर से 20 रुपए, योगिता निषाद की ओर से 10 रुपए। और महाराज के स्वागत के लिए मैं सादर निवेदन चाहूंगा कौशल शर्मा जी, कौशल शर्मा जी, आपसे निवेदन चाहेंगे कि आप आएं और अपने सुंदर कर कमलों द्वारा हमारे महाराज जी को सादर सम्मानित करेंगे, भेंट करेंगे। आइए, स्वागत करना है, मैं निवेदन चाहूंगा। हमारे बीच परम आदरणीय गुरुदेव कौशल महाराज जी, इनके स्वागत के लिए हमारी युवा एकता समिति के सभी सदस्य, सरपंच महोदय आएंगे और महाराज जी का स्वागत करेंगे अबीर गुलाल और पुष्प गुच्छ से। और आप सभी से निवेदन, अभी बहुत ही जबरदस्त महिला मंडली के आगमन हो चुके हे। ओकर बाद सगे बेटी होगे सगा पहुना, कैसेट में, कैसेट कलाकार आप जानत हव, सगे बेटी होगे सगा पहुना, ये वाला गीत गाहे। एक मंडली के बाद बहुत फेमस ही कलाकार हे, वो आही। तब जतेक भी ग्रामवासी हव, खा पी के जल्दी आवव। आइए, बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद देना चाहेंगे। साथ ही साथ संतोष गौटिया जी, नरहुल निषाद जी, आपसे हम निवेदन चाहेंगे कि आप आएं और अपने सुंदर करके कमलों द्वारा सादर सम्मानित करेंगे, भेंट करेंगे। निवेदन, आइए श्रोतागण से सम्मान राशि प्रदान हुए हैं, कोटि कोटि धन्यवाद। सोहारा निषाद की ओर से 10 रुपए, कोटि कोटि धन्यवाद, साधुवाद देना चाहेंगे। श्रोतागण से सम्मान राशि प्रदान हुए हैं स्वर्गीय साहिन वर्मा छाटा की ओर से 30 रुपए एवं रामहीन हेमंत, ईश्वरी, चंद्रिका, कुसुम सजन की ओर से 51 रुपए, स्वर्गीय श्री मनहरन निषाद श्रीमती की ओर से 121 रुपए, हेमंत निषाद की ओर से एवं कान्हा यादव की ओर से 20 रुपए, भूमिका खिलेश धानी निषाद की ओर से 10 रुपए एवं प्रहलाद निषाद की ओर से 50 रुपए, महेश साहू पठारी डीह की ओर से 50 रुपए, ढालेंद्र हिमांशु शुभम निषाद की ओर से 10 रुपए, योगेश दिशवंत निषाद की ओर से 20 रुपए, स्वर्गीय दुरादीन निषाद, स्वर्गीय कुठरिया की ओर से, स्वर्गीय राधे श्याम अशोक निषाद की ओर से 50 रुपए, दिव्यांश बाबू एवं उषा चैतन्य की ओर से 10 रुपए। आइए सभी दानदाताओं को कोटि कोटि धन्यवाद, साधुवाद देना चाहेंगे। श्रोतागण से सम्मान राशि प्रदान हुई है। आइए कमलेश देवचरण ढालू की ओर से 20 रुपए, देव प्रकाश प्रेम शंकर की ओर से 20 रुपए, धन्नू निषाद परमीला निषाद की ओर से 20 रुपए, परदेसी ने एवं जीतू यादव धरसीवा की ओर से 21 रुपए, मोहित संतोषी फुलू गीता यादव की ओर से 21 रुपए, गुप्त दान 10 रुपए, उमेश निषाद की ओर से 10 रुपए, 20 रुपए एवं अवध राम निषाद की ओर से 20 रुपए, चैतू राम चक्रधारी की ओर से 10 रुपए, गणपत चक्रधारी की ओर से 10 रुपए एवं मनीषा कुमारी मनीषा एवं पतिराम चक्रधारी, मंगलिन चक्रधारी, ग्राम कुरुद कुठेला की ओर से 10 रुपए, गुप्त दान 10 रुपए, चैतू चक्रधारी, जीवन चक्रधारी की ओर से 20 रुपए, एयांश ग्राम पुरसुदा एवं हेमंत निषाद ग्राम पठारी डीह की ओर से 20 रुपए, अनिता की ओर से 10 रुपए, अदिति देवांशी एवं सिद्धारथ की ओर से 20 रुपए, महेश्वरी ज्योति, कुलेश अंशु एवं संतोष केवरा की ओर से 70 रुपए। आइए सभी दानदाताओं को कोटि कोटि धन्यवाद। कौशल महाराज की ओर से 121 रुपए की सम्मान राशि प्रदान की है। कोटि कोटि धन्यवाद, साधुवाद देना चाहेंगे। आइए साथ ही साथ हर्षिता योगेश की ओर से 10 रुपए, लक्की लल्ला एवं आकाश गुड्डू विनोद की ओर से 20 रुपए एवं संतोष निषाद, गिरजाबाई, भावना, जितेश्वर, पंकज की ओर से 11 रुपए, अंशु एवं ख्याति की ओर से 20 रुपए, लता डोमा की ओर से 10 रुपए, नर्मदा धर्मिन रीनू की ओर से 21 रुपए, करण हिमांशु की ओर से 50 रुपए, साहिल की ओर से 10 रुपए एवं पलक की ओर से 20 रुपए, टाकेश की ओर से 10 रुपए, लोकेश की ओर से 10 रुपए, गोपाल की ओर से 10 रुपए, गिरजाबाई संतोष निषाद की ओर से 20 रुपए, स्वर्गीय मेघनाथ डेहरिन बाई निषाद की ओर से 20 रुपए, रीना रागनी शैलेंद्र की ओर से 30 रुपए, नरेंद्र की ओर से 10 रुपए, ओमकार निषाद नयापारा की ओर से 100 रुपए एवं किंतु निषाद की ओर से 100 रुपए, स्वर्गीय श्यामलाल निषाद की ओर से 50 रुपए। आइए सभी दानदाताओं को कोटि कोटि धन्यवाद, साधुवाद। आइए पुनः प्रवेश दरबार पर तैयार रहेंगे। जी हाँ, त्रिलोक स्टूडियो की ओर से 201 रुपए की सम्मान राशि प्रदान किए हैं, इनके लिए जोरदार तालियों से स्वागत करेंगे। और साथ ही साथ नेतराम आकाश, वेद डिकेश्वरी जागेश्वरी की ओर से 50 रुपए, जया ममता की ओर से 11 रुपए, रेवा निषाद की ओर से 10 रुपए, फुलू एवं सनिता बीनू एवं गीता अजय, अंकुश मोनिका खुशी की ओर से 21 रुपए, यादव अन्नू यादव एवं भावेश दुसिका तिजिया की ओर से 51 रुपए, नीलम वर्मा की ओर से 20 रुपए एवं हेमिन निषाद की ओर से 10 रुपए, काजल निषाद की ओर से 10 रुपए एवं लक्ष्य निषाद की ओर से 10 रुपए एवं प्रदीप पंकज की ओर से 11 रुपए, रुद्र एवं डिकेश्वर की ओर से 100 रुपया एवं भीना चक्रधारी की ओर से 10 रुपए एवं किस सर रवि सर की ओर से, परिवार की ओर से 120 रुपए की सम्मान राशि प्रदान की है। हम कोटि कोटि धन्यवाद, साधुवाद देना चाहेंगे। लीजिए संतों, आगत वर्ष यह मंच इसी तरह अगर सजता है, संवरता है, तो पुनः हम आप तक आमंत्रण पत्र भेजेंगे। आगत वर्ष के आमंत्रण के साथ, इस वर्ष के शुभकामनाओं के साथ यह मंच से आपको सादर सादर विदाई। कोनो केथे अड़िहा त कोनो केथे गड़िहा त कोनो केथे बढ़िया त कोनो केथे छत्तीसगढ़िया। अउ बहुत ही जोरदार ताली बजाओ, बढ़िया बढ़िया, काबर कि हमर बीच में हे बस्तरिहा, काबर कि हमर बीच में हे बस्तरिहा। आइए संतो, बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद देना चाहेंगे। बहनों से निवेदन, अति शीघ्र प्रवेश दरबार पर तैयार रहेंगे।